ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह आज जयपुर ले किसान मन बर डिजिटल सहयोगी भारत विस्तार के करिन शुभारंभ। बेमेतरा जिला के बिरनपुर म करीबन 3 बछर पहिली एक समुदाय के दू झन मनखे के हत्या के मामला म गिरफ्तार सबो 17 आरोपी मन ला आज जिला अउ सत्र न्यायालय ह दोष मुक्त करार दे दे हे। अउ सुकमा जिला म आज 22 झिन माओवादी मन ह पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। उहें, बीजापुर जिला म सुरक्षा बल ह 12 माओवादी स्मारक करिन ध्वस्त। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह आज जयपुर ले किसान मन बर डिजिटल सहयोगी भारत विस्तार के शुभारंभ करिन। ये पहल के उद्देश्य किसान मन ला सशक्त अउ सूचना समृद्ध बनाना हे। एखर माध्यम ले किसान अपन मोबाइल फोन ले कॉल म जम्मो जानकारी ले सकही। ये मौका म केंद्रीय कृषि मंत्री ह एला कृषि क्षेत्र म डिजिटल क्रांति के दिशा म एक ऐतिहासिक कदम बतइन। ओमन किहिन कि एखर ले किसान मन ला फसल आधारित वैज्ञानिक सलाह, मंडी मूल्य अउ मौसम संबंधी जानकारी मिलही। श्री चौहान ह किहिन कि सरकार के लक्ष्य फसल के उत्पादन ला बढ़ाना हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म आज कोरिया जिला के बैकुंठपुर म सरगुजा क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के बइठका राखे गीस। बइठका म सरगुजा संभाग के जिला म चलाए जात विकास काम के समीक्षा करे गीस। उहें, जनप्रतिनिधि मन के सुझाव म नवा योजना ला मंजूरी दे गीस। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य सरकार ह सरगुजा अउ बस्तर क्षेत्र के विकास ला प्राथमिकता म राखे हे। प्राधिकरण ले पिछड़े अउ वनांचल क्षेत्र ला मुख्य धारा ले जोड़े के प्रयास करे जात हे। बइठका म चालू वित्तीय बछर म प्राधिकरण खातिर 50 करोड़ रुपया के बजट प्रावधान ला मंजूरी दे गीस। उहें, क्षेत्रीय जनप्रतिनिधि कोति ले प्रस्तुत प्रस्ताव के आधार म 543 विकास काम बर वित्तीय मंजूरी दे गे हे। संगे संग बछर 2024-25 म मंजूर 606 काम के अनुमोदन करे गीस। मुख्यमंत्री ह सबो मंजूर करे गे काम ला तय बेरा म मार्च महीना तक पूरा करे के निर्देश दीन हे। बेमेतरा जिला के बिरनपुर म करीबन 3 बछर पहिली एक समुदाय के दू झन मनखे के हत्या के मामला म गिरफ्तार सबो 17 आरोपी मन ला आज जिला अउ सत्र न्यायालय ह दोष मुक्त करार दे दे हे। बेमेतरा न्यायालय ह ये फैसला साक्ष्य के अभाव म सुनाए हे। खबर के मुताबिक, अप्रैल 2023 म कुछ एक संगठन कोति ले छत्तीसगढ़ बंद के आह्वान करे गे रिहिस। ये दौरान बेमेतरा जिला के कोरवाय गांव तीर खेत म बकरी चराए बर गे पिता पुत्र के शव बरामद करे गे रिहिस हे। ये दोहरा हत्याकांड के आरोप म पुलिस ह 17 झिन ला गिरफ्तार करे रिहिस। जिला अउ सत्र न्यायालय ह आज ये मामला म सुनवाई पूरा करत सबो 17 आरोपी मन ला दोष मुक्त करार दे दे हे। सुकमा जिला म आज एक महिला समेत 22 झिन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन हे। जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक नक्सल ऑपरेशन रोहित शाह ह बतइन कि आत्मसमर्पण करइया ये सबो माओवादी जगरगुंडा, पेद्दा बोड़केल अउ मोरपल्ली क्षेत्र म पाछू कतकोन बेरा ले सक्रिय रिहीन। आत्मसमर्पण करइया माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत 50-50 हजार रुपया के प्रोत्साहन राशि दे गीस। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल कोति ले करे गे आने-आने कार्रवाई म 12 माओवादी स्मारक ध्वस्त करे गे हे। खबर के मुताबिक, केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के टीम ह एरिया डोमिनेशन के दौरान पिल्लूर के जंगल म माओवादी मन कोति ले बनाए गे 60 ठिन स्मारक ल ध्वस्त करके दू आईईडी बरामद करीन। उहें, सुरक्षा बल ह गंगालूर थाना क्षेत्र के पालनार गांव तीर बनाए गे तीन अउ पेद्दा कोरमा गांव म एक माओवादी स्मारक ल ध्वस्त कर दे हे। एती, नारायणपुर जिला म आईटीबीपी के टीम ह अबूझमाड़ क्षेत्र ले बड़ मात्रा म माओवादी जिनिस बरामद करे हे। एमा hand grenade, power bank, diary, Naxal press, Naxal वर्दी समेत आने कतकोन माओवादी जिनिस शामिल हे। होली तिहार के मौका म यात्री मन के सुविधा ल देखत रेलवे ह एसो होली स्पेशल ट्रेन चलाए के योजना बनाए हे। एमा दक्षिण पूर्व मध्य रेलवे ह 15 ठिन स्पेशल ट्रेन चलाही। रेलवे ह गोंदिया अउ पटना के बीच एक फेरा खातिर होली फेस्टिवल स्पेशल ट्रेन चलाए के फैसला ले हे। ये गाड़ी गोंदिया ले 2 मार्च के पटना बर रवाना होही। उहें, 3 मार्च के पटना ले गोंदिया लहुटही। ये स्पेशल ट्रेन म कुल 18 कोच रही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सर्वोच्च न्यायालय ह केहे हे कि पेसा कानून म ग्राम सभा अपन सामाजिक सांस्कृतिक संरक्षण ले जुड़े विषय म फैसला ले सकत हे। न्यायालय के ये फैसला आदिवासी स्वशासन, ग्राम स्वायत्तता अउ परंपरागत अधिकार खातिर महत्ता के माने जाथे। सुप्रीम कोर्ट ह धर्म प्रचारक के प्रवेश निषेध संबंधी होर्डिंग के विरुद्ध दायर याचिका म खारिज करत ये फैसला सुनाइन। छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह सुप्रीम कोर्ट कोति ले ग्राम सभा के पक्ष म दे गे फैसला के सुवागत करत किहीन कि ये निर्णय संविधान के भावना, आदिवासी संस्कृति अउ परंपरा के संरक्षण के संग पेसा कानून के प्रावधान के पुष्टि करथे। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ सरकार ग्राम सभा के अधिकार के सुरक्षा बर प्रतिबद्ध हवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कोरिया जिला के बैकुंठपुर के झुमका पर्यटन स्थल म करीबन 27 लाख रुपया के लागत ले बने ओपन थिएटर के लोकार्पण करीन। ये मौका म 500 दर्शक के बैठक क्षमता वाले ये ओपन थिएटर सांस्कृतिक आयोजन खातिर नवा केंद्र बनही। प्रदेश म उच्च शिक्षा अउ कौशल विकास म केंद्रित शिक्षा संवाद कार्यक्रम के उच्च शिक्षा मंत्री टंकराम वर्मा ह रईपुर म शुभारंभ करीन। ये कार्यक्रम विकसित छत्तीसगढ़ बर शिक्षा, कौशल अउ रोजगार के सेतु थीम म आधारित हवय। उद्घाटन सत्र म उच्च शिक्षा ला रोजगार मुखी बनाए, उद्योग के जरूरत के मुताबिक पाठ्यक्रम अउ क्षेत्रीय विकास प्राथमिकता म गोठ बात होइस। कार्यक्रम म उच्च शिक्षा विभाग, छत्तीसगढ़ शासन अउ स्वयं प्लस आईआईटी मद्रास के बीच समझौता ज्ञापन म दस्तखत करे गीस। एखर संगे संग उच्च शिक्षा विभाग ह मलेशिया के लिंकन यूनिवर्सिटी कॉलेज के संग घलो एमओयू करीन हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेश के विद्यार्थी मन ला परीक्षा बर शुभकामना देवत आत्मविश्वास अउ हौसला के संग आगू बढ़े के संदेश दीन हे। विद्यार्थी के नाव अपन संदेश म मुख्यमंत्री ह किहीन कि परीक्षा के बेरा जीवन के महत्वपूर्ण पड़ाव होथे, जेमा उत्साह के संग थोरिक संसो घलो होथे, फेर एखर ले डर्राए के जरूरत नइ हे। ओमन भरोसा जतइन कि प्रदेश के विद्यार्थी एसो घलो सबले बने प्रदर्शन करके अपन परिवार अउ प्रदेश के नाव रोशन करही। रेडियो किसान दिवस के मौका म पाछू 15 फरवरी के आकाशवाणी के रईपुर केंद्र कोति ले रईपुर जिला के आरंग के तिर खेत म किसान दिवस मनाए गीस। ये कार्यक्रम म आकाशवाणी के अधिकारी अउ कृषि वैज्ञानिक के संगे संग बड़ संख्या म किसान संघरिन। ये दौरान किसान मन ला उन्नत तकनीक ले खेती करे अउ जैविक खातू बउरे के सलाह दे गीस। संगे संग किसान मन ला सम्मानित करे गीस। कार्यक्रम म बोलत आकाशवाणी रईपुर के उपनिदेशक अभियांत्रिकी वी राजेश्वर ह किहीन कि किसान अब उन्नत तकनीक ला अपना के खरीफ अउ रबी फसल के जादा उत्पादन लेवत हे। उहें, आकाशवाणी रईपुर के सहायक निदेशक कार्यक्रम पंकज मेश्राम ह किसान मन के जागरूकता के प्रशंसा करत उखर मिहनत के सराहना करीन। ये बेरा म इफको के बड़का अधिकारी राजेश गोले ह नैनो उर्वरक बउरे के संबंध म किसान मन ला जानकारी दीन। बस्तर जिला के चित्रकोट जलप्रपात म काली 18 फरवरी ले चित्रकोट महोत्सव के आयोजन करे जाही। दू दिवसीय ये महोत्सव के उद्घाटन कार्यक्रम म वन मंत्री केदार कश्यप शामिल होही। उहें, कार्यक्रम के अगुवई सांसद महेश कश्यप करही। राज्य शासन अउ छत्तीसगढ़ पर्यटन मंडल के मदद ले राखे गे ये महोत्सव ले बस्तर के समृद्ध सांस्कृतिक विरासत अउ पर्यटन ला वैश्विक पटल म देखाय के प्रयास करे जाही। ये महोत्सव ला लोक कलाकार अउ स्कूल के पढ़इया लइका मन कोति ले सांस्कृतिक कार्यक्रम घलो प्रस्तुत करे जाही। उहें, कबड्डी अउ वॉलीबॉल जइसन खेल प्रतियोगिता होही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह आज जयपुर ले किसान मन बर डिजिटल सहयोगी भारत विस्तार के करिन शुभारंभ। बेमेतरा जिला के बिरनपुर म करीबन 3 बछर पहिली एक समुदाय के दू झन मनखे के हत्या के मामला म गिरफ्तार सबो 17 आरोपी मन ला आज जिला अउ सत्र न्यायालय ह दोष मुक्त करार दे दे हे। अउ सुकमा जिला म आज 22 झिन माओवादी मन ह पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। उहें, बीजापुर जिला म सुरक्षा बल ह 12 माओवादी स्मारक करिन ध्वस्त। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।